रत जहिड़ी खुशबू वारी आ तुंहिंजी हर कांद मां। रत जे रिश्तनि खां तूं प्यारी हिन साह जी आई तंद मां। बोली तुंहिंजी माखी मिसरी मिठड़ी आ ॼण गुलकंद मां। हर दौर में तुंहिंजी कुख मां जाया सिंधी गैरतमंद अमा। GM सैयद बशीर कुरैशी वारी तो तां जिंद अमा। फिरौन ॾिसी कीअं करे मां अखड़ियूं वेहां बंद अमा। तुंहिंजा दुश्मन जाते बि मां तिन जा मरोड़िया कंद अमा। हिन धरती लाइ जीअं दुश्मन हर दुश्मन सां भिड़ दुश्मन इहो मक़सद आ मुंहिंजो